काय तो timp संपून गेलो चिंताले आमचे मोतीन हातें पोतें बारीक चिंतून बोत्ताले व्हडले कोंतीन म्हणून सोलमाक येवंक ना ते आवयच्या कुसव्या वीण आवयचे वरवीं चोलमोन आयल्या एका मनशाची चीन आवय जावन आसा दोरेक मनशाक सुखाची बाय दोरेक मनीस सोलमोन आयला फकत एके वस्तूर येताय वस्तूरे शिवाय कोण आमी संवसारांत चोलमाक येवंक नाय सायबींचे जोची माय म्हणून कित्याक तुमी मानून गेलाय मानता आमकां हें तुमचें जेजू सोडवणार म्हणटा तें तशेंच जेजूचें देवसांव तुमी फॉरगॉट कोत्ता तें पवित्र पुस्तकां वयले जे तुमी कितें सांगतात तें पूण आमकां एकूच मादोना सायबीणीक मांदून गेलात तें सांगात आमकां बिलीवर्स उठलेल्या उतराचो वोट कितें बिलीव म्हटल्यार स्वत मानप पूण ह्या उतराचें समजप केलां पोतें थोडो नियाळ करून पळयात सायबीणीमान कितलें सोंसलां तें देखून तुमी सोडून दियात सायबीणीचे वांकडे चिंता तें निस्पातकान बुडलो म्हूण देव बाप चिंतून पडलोलो तेन्ना देव बापान मोरयेचो कुसवा वेचून काडलोलो मातकाच्या कोता विणे जेजूक सोलमान हाडलोलो तुमी सोजमोतात ताका बोलबातान जोमनी धाडलोलो उठ्याक मालिना जावून भक्ती पोचेक तुमचे सागळे उणी गोसांनी मोठ्या पळया दिसता विचित्र उमाणे मोठ्या लागीं पोरसां मागता आपल्या भावार्था पोरमोणे मोठ्या शिवाय तुमच्या मदें जेजूक जिवो पयला कोणे आमी सांगतात तें सांगणे बारीक चिंतून तुमी कोसाक लाया वस्तूरे शिवाय कोणूच मनीस सोलमोक ना हें तुमी चिंतून पळया सायबीणीचे वांकडे चिंता तें आतां तरी सोडून दिया सायबीण माय जेजूची माय म्हणून मानून तेका बेगीन घेया सायबीणीक फावो तो मान दिवून कोडे क्रिस्तांव तुमी जाया आनी पोरसां तुमचे विशीं कितें चिंता तें सोंपोया